राम राम मारी सगली सहेलियां, मारवाड़ी सहेली चैनल पर आपरो स्वागत है। सारा बड़त बड़ोलिया और नई नई जानकारी रे वास्ते आपणे मारवाड़ी सहेली चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो सब्सक्राइब कर लीजो, ताकि आपाणो साथ है वो हमेशा बणियो रेवे। आज आपां बासेड़ा री कहानी सुणाला। तो कहानी रे हिसाब हूँ एक बुढ़िया माई ही जिकी बासेड़ा रे दिन ठंडो बासी खाती और शीतला माता री पूजा करती। बुढ़िया माई ने छोड़र गांव रे मायने बाकी कोई भी शीतला माता री पूजा कोनी करतो और ना ही कोई ठंडो बासी खातो। एक दिन संजोग हूँ बी गांव रे मायने आग लाग गई। अब सबरा घर है जिका जलगा, पण बुढ़िया माई री कच्ची झोंपड़ी ही बा जली कोनी। जणा सब गांव का आर देख्यो कि भाई बुढ़िया माई की झोंपड़ी कियां कोनी जली। कियो कि बुढ़िया माई, काई बात है, थारी झोंपड़ी कियां कोनी जली? जणा बुढ़िया माई बोली, मैं बासेड़ा रे दिन ठंडो बासी खाती और शीतला माता री पूजा करती, जिणूं मारी झोंपड़ी जली कोनी, शीतला माता है जिकी मारी रक्षा करी। थे तो कदी शीतला माता ने ध्याई कोनी, जणा थाकी सबकी है जिका घर और झोंपड़ियां ही जिकी जलगी। जणा गांव का सब जणा मिलर पूरा गांव रे मायने हेलो फिरा दियो कि बासेड़ा रे दिन और बूढ़े बासेड़ा रे दिन सब कोई ठंडो बासी बणार खाजो और शीतला माता री पूजा करजो। जणा बी दिन पछे ही शीतला माता ने सब कोई धोकण लागा कि हे शीतला माता, कहानी कहता, सुणता, हुंकारा भरता और सबरे बाल बच्चा री रक्षा करजे। भी व्रत कर और बीरी कहानी सुणां तो बीरे बाद में आपां ने बिन्याक जी री कहानी सुणनी जरूरी है। तो अब आपां छोटी सी बिन्याक जी री कहानी सुणला। एक छोटो सो टाबर हो जो आपरी माँ रे आगे जिद करे लागो कि मने बिन्याक जी हूँ मिलनो है। जणा माँ बीने लड़ी, जणा बीरी वजह हूँ वो रूस परो और घरूँ निकल गो। घरूँ निकल और आपको उजाड़ रे मायने गियो परो, जंगल रे मायने। जणा बिन्याक जी सोच्यो कि ओ तो मारे वास्ते लड़ाई कर और घरूँ निकलियो है मारे दर्शन खातर, तो अब मैं इने पाछो घरे नी भेजूंला तो इने कोई जंगल रे मायने बाघ बघेरा खा जाई, जणा पछे मने कुण पूजी, कियो। जब बिन्याक जी बीरे सामी प्रगट हूर बोलिया, तू अठे जंगल रे मायने क्यों आयो है? काई चाहीजे जिको तू मांग ले, पण तू एक ही बार में मांगजे। जणा बो टाबर बोलियो, काई मांगू बापजी, ढोलो हिंगराज को, पूछो गजराज को, दाल भात गीवां का फलका, ऊपर ढबस्यो खांड को, परोसण वाली इसी मांगू जाने फूल गुलाब की। बिन्याक जी महाराज बोलिया, रे टाबर, तू तो सब कुछ मांग लियो, तू छोटो सो दिखे ही है, पर जा, थारी सारी मनोकामना है जिकी पूरी हो जासी। जणा बो टाबर आपके घरां आयो, तो घरां आर देखे तो एक छोटी सी बीनणी है जिकी पीढ़ा पर बैठी है और घर रे मायने अन्न धन खूब हो रिया है। जणा आपरी माँ ने आर बोलियो बो टाबर कि माँ देख, मैं बिन्याक जी हूँ काई मांगर ल्यायो और कतो धन मांगर ल्यायो हूँ। जणा माँ भी खूब राजी होगी और पछे पूरा गांव रे मायने हेलो फिरा दियो कि सब कोई बिन्याक जी महाराज री पूजा करज्यो, कि हे बिन्याक जी महाराज, जिसो बी टाबर ने धन दियो, बिसो सबने दीज्यो, कहानी कहता, सुणता, हुंकारा भरता, आपणे सारा परिवार ने दीज्यो। बोलो बिन्याक जी महाराज की जय। काल आपां और मिलाला एक नई कहानी रे साथे, तब तक आपरो ध्यान राखजो। धन्यवाद।